अरे। सत मत छोड़े सूरमा, तो सत छोड़्या पत जाय। वाह, वाह। सत की बांधी लक्ष्मी बा फेर मिलेली आय। अरे वाह सा। हाँ। करणी करो तो ऐसी करो। करो। अरे करके क्यों पछताए। वाह वाह। बाया पेड़ बबूल का भाई आम कठा से खाए। जय हो। की बेड़ी पार लगाई वो जी, जी ओ जी। आए वारी नारायण तन बलिहारी वो, वारी नारायण तन बलिहारी वो, पांडवा की बेड़ी दादा पार लगाई वो, ए जी भाई। ओ जी, जी, जी। बोलो क्यों? पहलो नाव भगवान को रियो, बेटी सभा जुगा जुगी जीवो। क्यों? क्यों? हाँ, यान केवे सत का वचन मारा साईं राखा भाखे। भाखे। अर जुगो जुग पांडवां ने सोरा राखे। राखे। वारी नारायण तन बलिहारी, भगतां की बेड़ी दाता पार लगाई। लगाई। हथनापुर के मायने सत्यवादी हाँ। पांडु हुया। अच्छा। तो बांके गुरु महाराज हा। हाँ। दरबार शाह जी। अच्छा। बे मन में विचार करियो कि पांडवां के चालां। हाँ, हाँ। और सत्यवादी भगत है। हाँ। उन्हें भगवान को 12 साल के लिए पांडवां ने बनवास दियोड़ो। या। के पांडवां। हाँ। थे या तो 7 दिन की झड़ी झेलो। हाँ। और या 12 बरस को बनवास भोगो। बाबा। भगत को मतलब है हाँ। के कोई दुख, आफत, संकट हाँ। अगर आतो हुए के अरे। जब वो खुद भुगत लेवे ना, बीको नाम भगत है। जाओ। बे पांडु यान का भगत हा। हाँ। आपकी माँ ने जार बूझ्यो, माँ, भगवान कह रिया है कि 7 दिन की झड़ी झेलो या तो या 12 बरस को बनवास। जय हो। आपां ने कांई करणो चाहिए? हाँ। माता कुंता देख करके नान्या तो आपां तो बनवास में चल्या चालो भले ही। हाँ, ठीक रेसी। हाँ, बस। तो आपां 7 दिन की झड़ी झेलांला ने। हाँ, के जीव मरसी। हाँ। हाँ। तो कोई सुरजी ने देख रोटी खाबा वाळे, बींको नेम खंडित हुवेलो। या। आंधी तूफान बगुलिया मेह वायरा गीड़ा भाटा घणा ही पड़ेला। या। जनता दुख पावेली। ए वाह वाह। गुरु दरवासा पांडवां के आया, पांडवां की पोळ सजड़ ताळा जड़िया। या लाग रियो लोक। तो पांडवां के तो बे ताळा लाग्योड़ा। हाँ। गुरु दरवासा जी विचार करियो रे पांडु कठीने गया। या। इताने बे केरू हा। अच्छा। बांकी निजर पड़गी। अरे कियो गुरु महाराज आया कियो आज। हाँ। अर कियो आपणा कोई दिनमान आज काम करिया है कियो। अरे, अरे। पांडवां के आए केरवां के गया। हाँ। लूम झूम केरू पावां लाग्या। लाग्या। सत का बचन मारा साईं राजा भाखे, जुगो जुग पांडवां ने सोरा राखे। राखे। तो जसी बुद्धि हुवे, जियां कोई विचार आज हुवे, जियां कोई पहली हो। हाँ, बस। तो भगवान की दया सूं केरवां की माँ और बुने पांडवां की माँ दोन्यूं भेणां ही ही। हाँ, या। बा केरवां ने केवे, नान्या, अरे। आज कोई अच्छो दिन उग्यो है। हाँ। जको थांके कियो विवाद है ने, इमें कदे ही जीत्या की थे? अरे। कियो माता, म्हांको तो चानस ही कोनी पड़्यो जीतबा को। हाँ, मौको ही कोनी मिल्यो। ए तो पांच। हाँ। पण कियो माता 500 बराबर है कियो। अरे, अरे। कियो आज है जीतबा को मौको। हाँ, ले लो। कियां? कियो मैं बताऊं जियां करो। हाँ। जको बार पांडु, ए गुरु महाराज फेर कोनी ले कियो पांडवां को नाम। अरे बस। तो कांई देखां केरवां की माता केवे। केवे। अर कांई आगे की वार्ता बणे तो कांई राम सबाई सुणे। गजनी वन में जावो, एक जोधो तो गजनी वन में जावो। ओ 16 आम की केरी ल्यावो रे ए जी। आए, एक जोधो रे नाना गजनी वन में जावो रे। एक जोधो रे नाना गजनी वन में जावो। 16 आमा की थे तो केरी रे लावो रे, ए जी भाई। हाँ। वाह विनोद। या। हाँ, एक रे जोधो तो लुहारा के जावो, एक जोधो लुहारा के जावो। ओ 16 भात को घड़ावे घड़ावो रे ए जी जी। एक जोधो रे नाना लुहारा के जावो रे। एक जोधो रे लुहारा के जावो रे। 16 आम को नाना घड़ावे घड़ावो रे। ए जी भाई। वाह भाई। एक जोधो तो नाना तेल्या के जावो, एक जोधो तो तेल्या के जावो रे। ओ सुवासेर मण तेल रे लियावो रे, ए जी जी। अहे, एक नाना रे थे तो तेल्या के जावो रे, एक रे नाना बेटा तेल्या के जावो रे, सुवासेर मण तेल को ल्यावो रे, ए जी भाई जो। हाँ, तो यान कियो है। हाँ। देखो नान्या, हाँ। एक जणू कजली बन में जावो जो सूको आम हुए। अरे। बीकी कोई पड़्योड़ी केरी लेवो बळ्योड़ी सी। हाँ, कोई गुठली लेवो बीकी। एक जोधो कजली बन में जावो, 16 आम की केरी लेवो, एक जोधो लुहारा के जावो। हाँ, लुहारा के। 16 पात को कड़ाव घड़ावो मोटो। हाँ, बढ़िया जाडो। कियो माता पछे? हाँ। कियो एक जणू तेल्यां के जावो। इया। अर 1.25 मण तेल ल्यावो। हाँ, भरा ल्यो जरीकन का जरीकन। तेल ने ल्याय कड़ाव में राळो, रात दिन बीने अखंड उकाळो। हाँ। अरे बा आंबा की केरी बीके मांयने राळो। नाखो बी में। बाळ जाळ कण काळो कर डारो। इया कर दो ब्लैक। एकदम बानी हो जावे। हाँ। फेर भी कियो बीने चीला पर पीसो, हाँ। काजळ की तरह। हाँ, बाटो भी सुरमो बना दो। एकदम बारीक करो। हाँ। और पाछी बीने केरी बणाओ। इया। केरू देख्या माता। हाँ, थारो मातो तो दिमाग खराब है। ईको काई मतलब? अरे कियो चुप रो। हाँ। सत का बचन म्हारा साईं राजा बांके। बांके। जुगो जुग पांडवां ने सोरा राखे। इया। वारी नारायण तन बलिहारी, भगतां की बेड़ी बाबा पार लगाई। राम जी गिणती का घणा ही आ। हाँ। कहता टेम लागी। इया। माता, और कोई काम? कियो और थोड़ो के। हाँ, बाकी रह गयो थोड़ो ड्यू। काई माता केवे? हाँ। काई बे केरू सुणेर काई आगे की वार्ता बणे। हाँ, एक जोधो तो नाना कजली बन में जावो हो, एक जोधो तो कजली बन में जावो। ओ भाटा का चावल साठ्या रे घड़ावो रे, ए जी जी। अरे एक जोधो रे नाना कजली बन में जावो रे, एक जोधो रे नाना कजली बन में जावो रे, भाटा को साठ्या बेगा तो ल्यावो, ए जी भाई। या। हाँ भाई। या। ओ, एक जोधो तो नील घरा के जावो, एक जोधो तो नील घरा के जावो। ओ लीला वाळो थान एक अजब रंगावो, हो जी, जी, ओ जी। हाँ, एक जोधो रे नाना नील घरा के जावो, एक जोधो रे नाना नील घरा के जावो। ए अजब रंगावो रे, ए जी, जी। वाह भाई। वाह हो। मन कोई रियो। क्या? या सीख रियो, हुंकारा देबाळा दूध बतासा पीवो। हाँ, बराबर। भगवान की दया सूं केवे। हाँ। एक जोधो नान्या धोलागढ़ ने जाओ। अच्छा। धोलागढ़ में जाओ जो भाटा का चावल ल्याओ। हाँ, एकदम व्हाइट कलर का। तो माता। हाँ। और अच्छा। एक जणू लीलगरा के जाओ। हाँ, ये बैठे मत रियो कोई। जो लीला को थान रंगाओ क्यों? हाँ, बढ़िया। वाह रे वाह भाई। थान यान को रंगाओ। हाँ, या। अगर बे धोवे ने, हाँ, तेजाब नाखे तो उतरनी नहीं चाहिए। तो वो सफेद नहीं होनी चाहिए। हाँ, या। कितना ही टेम लागी। हाँ। तीन आइटम तैयार करा दिया। या। तो माता और? हाँ, और बोलो। क्यों, अब एक आइटम और है। हाँ, बोले, बताओ। तो वारी नारायण तन बलिहारी, भक्तां की बेड़ी पार लंघाई, सत का वचन मारा साई राजा भाखे, जुगो जुग पांडवां ने सोरा राखे। आया। वाह भाई। भजन खराब करो ना। अरे। हाँ, वाह बाजो। वाह भाई। या। आहा, भला नाम भगवान करियो। क्या कियो? यां सी कियो है, कियो एक जणू। हाँ। कजली बन में जाओ जो सूखा आम को एक पेड़ ल्याओ। हाँ, लियो ट्री। पेड़ ने ल्याई। हाँ। खाती करालो। हाँ, नाखो बीं कने। काठ की टोकड़ी सुगड़ घड़ाओ। हाँ, दो तीन बार आसी वो। अठे को कांई रेवासी हो जको ज्यादा फेटो राखे बोटे। तो कांई अभी की सुरता लागी है का आज बठे जागनो जो चालू। तो वो कणा कोई में बड़े, कणा कोई में बड़े। बोल सच्चिदानंद भगवान की जय हो। बोलो गंगा माई की जय हो। मांय मांय थोड़ी ऐसी मजाक होती रहे। भाई बातां कम करो भाई। तो हाँ। खाती के नाखो और काठ की एक टोकड़ी घड़ाओ छोटी की। हाँ, बणाओ एक कऊ। हाँ। तो चार आइटम तैयार कर दिया और वे गिणती का 108 आ जो बांने कांई टाइम लागे ही। हाँ। कियो माता? हाँ। चारूं चीजां तैयार है। हाँ, या। कियो जरा अब एक काम करो। अच्छा। कोई तीर्थ जावे है के? हाँ, जावे। जरा कियो बे गळा के मायने वो कड़ियो घाले है के? हाँ, घाले लाल कपड़ा को। बियाण को बणाओ मोटो। हाँ, तगड़ो। अरे चारूं चीजां बीं के मांय घालसूं मैं। या। तो कहता ही टेम लागी। हाँ। गुरु महाराज बैठा बैठा देखा। हाँ, ये कांई करे है? हाँ। या। जो भी आइटम बणायो, हाँ। बांके सामने बणायो बे। जाओ, जाओ। तो कांई देखा माता गिनावरी। हाँ। बा गुरु महाराज ने कह रही है। हाँ। अर कांई गुरु महाराज सुण रिया है। अरे। अर कांई आगे की वार्ता बणे। वाह, वाह। बोलो भगत और भगवान की जय। जय हो। की शोभा निवण है। वाह, वाह। अरे धन की शोभा दान। अरे, अरे। वचन की शोभा मधुरता, प्यारा मन की शोभा ज्ञान। जय हो। मन की शोभा ज्ञान। हाँ। ध्यान ईश्वर का धरणा। या। रहणा है दिन दोय, भलाई जग में लेणा। हाँ, वाह साहब। अरे सतपुरुषां के बीच। यो दियो। अरे वार्ता चाले जिनकी। हाँ, या। कवि राम बख्श गुणीवान, शील से शोभा तन की। केवे माता गिनावरी सुणो गुरु दरवासा, केवे माता गिनावरी सुणो गुरु दरवासा रे हे जी जी। वाह भाई। जाओ। हे पांडुड़ा देवेला अने 5 रे रुपया, पांडुड़ा देवेला 5 रे रुपया रे हे जी जी। अरे पांडुड़ा देवेला रे 5 रुपया, पांडुड़ा देवेला रे 5 रुपया। ए जी भाई। पांच रे नारेळा पांडूड़ा देवेला। पांच नारेळा। पांडूड़ा देवेला थाने पांच रे चादरा रे। ए जी, जी, जी। ए पांडूड़ा देवेला थाने पांच नारेळा, पांडूड़ा देवेला, पांच नारेळा, पांडूड़ा देवेला थाने पांच रे चादरा। ए जी भाई, जो। ए केरूड़ा देवेला थाने 7800 रुपिया, केरूड़ा देवेला थाने 7800 रुपिया वो, हे जी, जी, हे। अए केरूड़ा तो देसी थाने 108 रुपया, केरूड़ा तो देसी थाने 108 रुपया, हे जी भाई जो। ए हो केरूड़ा देवेला 7800 नारेळा, केरूड़ा देवेला थाने। हो केरूड़ा देवेला थाने 7800 चादरा रे, हे जी, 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 ओ जी। अए केरूड़ा देवेला थाने 108 नारेळा, केरूड़ा तो देसी थाने 108 नारेळा, ए जी भाई। ए सत का वचन मारा साईं राजा बांके, वो सत का वचन मारा साईं राजा बांके। ए जुगा जुग पांडवा ने सोरा तो राखे रे, ए जी, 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 ओ जी। अए सत का भजन, हाँ, सत का भजन, भजन। ओ सत का भजन मारा साईं राजा बांके वो। सत का भजन मारा साईं राजा बांके वो। जुगा जुग पांडवा ने सोरा तो राखे। ए जी भाई, जो। भले। वारी वारी। पहलो नाव भगवान को रियो। क्या क्यों? यान केवे। हाँ। केवे माता की नावरी, सुणो गुरु दरवासा। या। हे गुरु महाराज। हाँ। क्यों बोलो? हाँ प्रभु। क्यों? म्हाराला टाबर है जका 108 है गिणती का। या 108। 108 ही थाने नारियल देसी। या। और 108 ही चादर देसी। वाह, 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 वाह। और 108 ही रुपया देसी। या। अक आसी एक एक रुपयो। या। अरे एक एक नारियल, एक एक चादर। जाओ, जाओ। पांडु। हाँ। अगर एक एक देसी ने तो 5 रुपया ही हुसी। हाँ, 5 हुसी केवल। अरे पांच ही नारियल हुसी, पांच ही चादर हुसी। या। गुरु महाराज के भाई भलो करसी गुरु महाराज। हाँ। बढ़िया के जतो देवो जतो ही उपकार के लेखे है क्यों। हाँ। तो महाराज, इयां कोनी तो। हाँ। ते मैं बतावां के। हाँ। जतो काम हुवे ने। अच्छा, अच्छा। जणा देवां कियो मैं। वाह, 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 वाह। भाई थे पाछा आवो बठूं जणा। हाँ, केस कोनी जाता बाहर। अब बनवास में जावो थे। हाँ। अर बांके थे आया हा। या। बे तो नहीं मिल्या ने जणा थे म्हां कने आया हो क्यों? हाँ, ये कुणा बड़ाओ थे। गुरु महाराज क्यों, आ तो बात भाई सही है। हाँ, करेक्ट है थाकी बात। तो क्यों बे सतवादी भगत है। या। और बांके जाओ। हाँ। लेकिन ये चार चीजां ले जाओ थे। या। थाके सामने बनायोड़ी है क्यों? हाँ। तो क्यों आंको काई करूं भाई? हाँ, गळा में घाल ल्यो ने। हाँ। तो देखो। हाँ। ओ आम है ने? आम, मैंगो। जको कियो बाल रे। हाँ। बानी को बणायोड़ो है। तो गुरु महाराज कियो, आ तो म्हारे सामने की ताई है भाई। करणू कांई? कियो बे सत्यवादी भगत है ने, जरा बांका सत्व सुवा पैर में उगणू चाहिजे। ओ करणू है कियो। गुरु महाराज सोच्यो। हाँ। अरे माटा, जबरी कुबद रचाई रे कियो। या। और पछे कियो, ए चावल है। ए राइस। ए चावल है जका। हाँ। आ लकड़ी की टोकड़ी है ना, केलड़ी। केलड़ी, केलड़ी। जकी कियो सरजीवत हुवे बांका सत्तू। या। और ईंका दूध के मायने भाटा का चावल सीजे। आ खीर रांधे। जरा बे सत्यवादी भगत है। हाँ, या। अरे कियो और? हाँ। कियो और कांई, पछे ओ लीला को थान है। हाँ। इण माकानी गाढ़ो रंगियोड़ो है। या, या, रंगीन करियोड़ो है। ओ बांका सत्तू पड़्यो ही सफेद होवे। हाँ, व्हाइट कलर को। अर थाने जिमार पछे ईंकी चादर ओढ़ावे। हाँ। जरा तो कियो महाराज, म्हे भी मानां भाई सत्यवादी भगत है। या, या। नहीं तो आज के बाद में या तो म्हां कने आज्यो मत। या। अर जे आवो तो बा पांडवां को नाम मत लीजो म्हां कने। हाँ, या। भाई वे सत्यवादी भगत बे है। जय हो। बां कने क्यूं ही कोनी है कियो। हाँ, या। अबे गुरु महाराज बात सुणता ही मन में विचार करियो, कुबद रची पण इयान की कोनी देखी। हाँ, कदी। सत का वचन म्हारा साईं राजा भाखे, जुगा जुग पांडवां ने सोरा राखे, वारी नारायण तन बलिहारी। बलिहारी, बलिहारी। भगतों की बेड़ी दाता पार लगाई। तो उणो गुरु महाराज रवाना हुए। हाँ। और बनवास के मायने गुरु महाराज हाँ। रवाना होता ही वो भीम पांडु आपका भाइयां ने कहवे। अच्छा। बनवास मने लागे सुरंगो, आज बनवास मने लागे रे सुरंगो। ओ गुरु दरवासा आवे ये पावणा ये हे जी जी। आए आज बनवास लागे रे सुरंगो, आज बनवास लागे रे सुरंगो, गुरु दरवासा। या, या। आया म्हारे पावणा, हे जी भाई, जो। ए गुरुजी चाल्या, कोसां पांचां ही साथां, गुरुजी चाल्या। हे पांडुड़ा चाल्या, कोसां सोवां रे 50 रे, हे जी, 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 ओ। आए गुरुजी तो चाल्या, साथां वो पांचां वो, गुरुजी तो चाल्या, चाल्या, पांचां वो साथां वो। ओ पांडुड़ा चाल्या, कोसां सोवां रे 50। भाषण वो लगाया, केला वाली छाया रे, हे जी, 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 ओ जी। अहे, गुरु गोविंद का आसन लगा, गुरु गोविंद का आसन लगाया, आसन लगाया, केला की ओ जी, जी, ओ जी, जी। ए, वाह। हे, हे वारी नारायण, ओ तन बलियारी, वारी नारायण। तन बलियारी वो। भगता की बेड़ी पार लगाई रे, ओ जी, जी, ओ जी। बोलो सतगुरु भगवान की जय हो। अब केवे, केवे भींव पांडु सुणो मारी माता। माता। बनवास के मायने भींव पांडु के माँ। हाँ। ओ बनवास मने आज बहुत बढ़िया लागे, बहुत सोवणो लागे। हाँ, या। माता कुंता के नान्या बनवास तो रोज कालो ही तो है के। हाँ, वो ही तो है काला। क्यों नहीं है तो वो ही। हाँ। पर मने अजीब सी बात लाग रही है। हाँ, या। क्यों कह दे? हाँ, काई है थारा दिल में? क्यों आपणाला गुरु महाराज है के? मने आता लाग रहा आज। अच्छा। हाँ। तो के माता, हाँ। मारो आत्मा बोले। हाँ, मारो हिवड़ो। के भाई आज गुरु महाराज आसी। आसी। माता कुंता के नान्या। हाँ। माना आत्मा की बात कदे सही हुए। हाँ। पर आज तो कोनी होती लागी। उसी मम्मी। हाँ, ये। तो भगवान की दया सूं। हाँ। भींव पांडु तो अत्ती बात कहता ही टेम लागी। ए बाबा। और रवाना होता टेम कोनी लागी। या। क्यों माता? हाँ, सामू जाऊं गुरु महाराज के। मारे तो भले टापा ही हुए। या। पण मैं तो गुरु महाराज के सामू जाऊं जाणी। जाओ, जाओ। माता कुंता विचार करियो। हाँ। के भगवान की कुदरत को काई ठा पड़े। हाँ। हो सके काई ठा आई जाए के। हाँ, या। जरा नान्या थाने लेरला ने केवेला। हाँ। भाई थे किया कोनी आया। या। थे ही जाओ क्यों? हाँ, सागे जाओ। तो पांचू भाईड़ा ही रवाना हो गया। गुरुजी चाल्या कोसां पांचां सातां। या, या। अरे पांडु चाल्या कोसां सौवां पचासां। या, या। अबे तो सत्यवादी भगत था। या। तो 150 कोस को घेतरो काटगा मिनटां में। जाओ, जाओ। गुरु महाराज आपका होले सुस्ते चाल आया। या, मजली मजली चाल। भींवा ने। हाँ। भगवान को वरदान हो। बाबा, बाबा। बी कन एक नी 80 हाथियों को ताकत बतावे। ए, बोलो दियो ने भी। हैं? बोलो दियो भी। हाँ, बी कन ज्यादा ही। या। अब बाने गुरु महाराज काई वजन लागो बीने। हाँ, ले लिया माथे। गुरु महाराज ने। हाँ, जाए को खिलौनो रखियो माथे। या। एक ही मिनट में जटे रेवा ने। हाँ। बटे ल्यार आसन दे दिया। ले आप वाला घरां। बालू रेत को एक चूतरो बनाई। बनायो। अर बाने विराजमान कर दिया, बैठगा। या। माता कुंता भी राजी हुई। हाँ, हुई हैप्पी। और वे पांडु है, हाँ। जका भी घणा ही राजी हुआ। जाओ, जाओ। तो देखो, हाँ। बा गुरु महाराज ने, हाँ। वे पांचू तो पांडु माता कुंता, या। काई तो देखा बतलावे। बाबा, बाबा। अर काई आगे की वार्ता बने, अरे। अर काई राम सभाई सुने। या। भगवान कोई नहीं हो। या सीख लियो। हाँ। भगवान की दया सूं कवे। हाँ। सहदेव मनावे। हाँ, नोकलो मनावे। दूईठल मनावे। हाँ, भीम मनावे। अर्जन जी मनावे। हाँ, माता मनावे। यानी सबळाई। हाँ। गुरु महाराज ने बतलावे, लेकिन बे तो बोले ही कोनी। या। भींव कांई करियो, वो एक जणो मनायो जब बोल्यो कोनी तो भींव छेड़ बैठ गो। हाँ, साइड में उठ गयो जी। जो आपां लास्ट भी लास्ट में आस्यां। हाँ, आपां बतलास्यां ने। बिल्कुल गाढ़ा धापगा। या सगळा ही। वो भींव आयो नेड़ो। अच्छा, आयो मावड़ी कने। कियो माता? हाँ, तू कियो तो मुंडा बुला दियो ने। कियो, काती भेळा हो जाओ आगे ने? हाँ, क्यों भेळा हुआ ने? गर्मी हुए। अरे कियो नान्या? हाँ, चुप रे। तने हाल ठा कोनी माता। हाँ। तू आड़ू आदमी है, ए गुरु महाराज बोल रिया कोनी कियो? हाँ। कियो, खाली बतलाणा नी है कि और कोई समाचार बूझणा है? या आजा तो कह दियो मने। अरे कियो नान्या, बोल जाए ने। हाँ। जरा कियो मौज है कियो। या। कियो थे फालतू दुख पाया तिवारी। हाँ, मैं कह देता पहली। कहो भीम पांडु, सुनो म्हारी माता। माता, मम्मी। अगर तू हुक्म देवे, हाँ, तो मैं गुरु महाराज ने मुंडे बुला दूं और मिनट लगाऊं दो ही। हाँ, ये न्याव खोल दी बार। अब कांई आखरे है? हाँ। जको जीव या घर में रेवे, हाँ। जका जीव का पूरा सिद्धांत, पूरो लेन देन घर का जाण्या करे। बींका जाणे नेचर। के भाई वो कांई हिसाब किताब है। हाँ। अब भीम हो जका को बीने, बे चारूं भाईड़ा, माता कुंता द्रौपदी सब जाणता। हाँ, बीने जाणा तो पहली सूं ही। के भाई आखिरी हथियार भीमा को रिया करे। हाँ। के भाई माता कुंता सुणो नान्या भीमा, कांई विधि से गुरु महाराज ने तू मुंडे बुलावे, मने तो के। हाँ, नी तो असनी भगा देलो तू अने। सत का वचन म्हारा साईं राजा भाखे। हाँ। ओहो, जुगो जुग पांडवां ने सोरा राखे। वारी नारायण तन बलियारी। बलियारी, बलियारी। बाकी बेड़ी दाता पार लगाई। भीम केवे देख। हाँ। बता दो म्हारे कांई दिक्कत है। या। मैं कियां बुलाऊं, मैं तो बुलासूं ही के। हाँ। मलाना भगवान को रियो, बैठी सभा जुगा जुगी जीवो। भगवान की दया सूं बो भी यूं केवे माता। हाँ। बन में तो क्यों कांई जाणू है, बन में ही हाँ। हाँ, या, ओ ये फॉरेस्ट। चारूं मेर फिरस्यूं। हाँ। जो सूखा सूखा क्यों ठूंठिया भेळा करस्यूं। हाँ, छोड़ा। लकड़ियां ल्यास्यूं। या। अर बांको चितो बणास्यूं क्यों। ए, बढ़िया आसन। हाँ, या। चितो बणाई। हाँ। अर सात जणा तो आपां हां ने क्यों। हाँ, लाइणूं बैठ आपां बम। बे बैठस्यां। हाँ। अर वा बीच आळी जगह खाली राखस्यूं। हाँ, गुरु महाराज ने बैठाऊं गोद्यां में। या। आठवां गुरुजी ने मांय बैठास्यूं। हाँ। अर मांय बैठार क्यों पछे आगे की और बताणी पड़सी की। या। क्यों फेर? हाँ, फेर कांई तुळी लगास्यूं आगे। मांय बैठाय लांपो लगास्यूं। जणा दूजी गुरु महाराज। अब इयां करियो तो दूजे ही तो भाई। चोखा चोखा ही दूजे। हाँ। तो माता, मन लागे क्यों गुरु महाराज आळा गुरुजी है ना, आखा गुरुजी। हाँ, बे अजी फेर। भाई बोलसी कियो। या। सत का वचन साईं राजा भाखे, जुगो जुग पांडवां ने सोरा राखे, वारी नारायण तन बलिहारी, भगतां की बेड़ी पार लगाई। लगाई, लगाई। माता कुंता के नान्या सत का पूत धर्म का न्याती हां। या। इयां की बात केवे ओपे कोनी। हाँ, बेटा। करियोड़ो भजन आळो जावे। अर आपणी भक्ति के दाग लगे। हाँ, इंसल्ट हुए जी। जद माता के थे बुला ल्यो फेर। हाँ। म्हारे कन तो आ बुद्धि है। म्हारे कन तो ये ऑफर है। अब माता कुंता। हाँ। केवे थे एक काम करो नान्या। हाँ। ई ताणी उपाय ने तो मत करे। हाँ, इन तो और कठे दिखा जी आपणे तो। अर एक गढ़ बैराट गांव है। अच्छा, अच्छा। गढ़ बैराट में क्यों आंको चेलो है। चेलो? हाँ। अच्छा। अर वो पाटवी चेलो है। या, सोबो जी सोनी तो कोनी है वो। हाँ। वही है कि? या। तो पाटवी चेलो। हाँ। गुरु महाराज है जका प्रथम चेलो मुंडे है के? हाँ, बिण माने मेन। बिण केवे पाटवी चेलो। या, मेन मुख्य वही है। तो गुरु महाराज की ज्यादा हर चीज की सांच है ने। हाँ। बी पाटवी चेला के रिया करे मेन। हाँ, बी करे लेवे कट में। तो क्यों आपने बी शोभा जी सोनी ने ल्यावो? हाँ, बी ल्यावो ऊंचर। तो बिण ठा पड़सी। हाँ, वो बतासी कोई। भाई गुरु महाराज बोले क्यों कोनी? हाँ, कियां बोल्या करे? तो कांई देखा गढ़ बैराट में जावे। हाँ। अरे कांई शोभा जी ने लेर आवे, कांई बातां। एक बन लांग, दूजो रे बन लांग्यो, ए जी, जी, ओ जी, ए। हरे रामा, एक बन लांग, दूजो बन लांग्यो, ए जी भाई, जो। ए, तीजो बन लांग, गढ़ बैराटां पूग्यो, सोनू गणधार शोभा जी ने ल्यायो, ए जी, जी, ओ जी, ए। गढ़ बैराट पूग्यो, सोनू गणधार शोभा जी ने ल्यायो, ए जी, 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 ओ जी। जाओ। वाह भाई। कोई राजा बांके, जुगो जुग पांडवां ने सोरा धोरा के, ए जी, जी ओ जी, ए। हाँ, सत का भजन मारा सही राजा बांके, जुग जुग पांडवां ने सोरा धोरा के, ए जी भाई जो। बोल सच्चिदानंद भगवान की जय हो। बोलो बैठोड़ी राम सभे की जय हो। एक बन लांघ, दूजो बन लांघ्यो, तीजो बन लांघ, गढ़ बैराटां पूग्यो। पूग्या। गढ़ बैराट में जी जगह शोभा जी रेवा बी हूं पूग्यो। या, या। सगती सारू काम तो जीव के रेवे ही एक। हाँ, रेवे ही थोड़ो बहुत तो। शोभा जी सोनी आपका जात सूं सोनी हा। हाँ, या सुंदर। छोटो मोटो काम करा। हाँ जी, कोई कंटी बणा रिया जी। या। बी हूं वात लगाई। हाँ। शोभा जी। हाँ, या। बी हूं ओलेसी बोल्यो जो कियो बोलो। हाँ, फरमाओ। कियो गुरु महाराज आयोड़ा है बनवास में। या। थाने बुलाया है। हाँ, इयां चालो या बियां चालो? शोभा जी कांई देखे भी नहीं, कोई जवाब दे दियो बी वाने। या। कियो आऊं कियो? हाँ, वो आयो। आ गयो जी। बी हूं देख कर कियो पाछा बोलज्यो। हाँ। पाछा बोलबा को नाम लियो। हाँ। तब बी वां कन देख्यो रे। ओ। गड़बड़ होगो मामलो। हाँ, या। जवाब दिया पहले जड़ेड़ के नहीं ऊभा और कियो चाल्यो। हाँ, आ गया पलसा में। शोभा जी सोनी। हाँ। बन के मायने आया है। आया। गुरु महाराज के प्रणाम कर्यो। ए, लाग्या तो। और गुरु महाराज कन बैठा। या। बन ध्यान कोनी हो भाई, ये बोले कोनी। हाँ, ये आज कोई मौन धारण है। चलो, शोभा जी सोनी ने आशीर्वाद दे दी, बैठ गा। हाँ, या। तो शोभा जी सोनी ने पांडु केवे। हाँ। के जी शोभा जी, थाने ल्याबा को कारण है। हाँ, रीजन है जी कोई। ए गुरु महाराज काफी देर हूं बोल रिया कोनी। हाँ, या। जो थे कोई अने बुझाता जो करो भाई, क्यों कोनी बोले? हाँ, कोई लगाओ कोई चाबी। गुरु महाराज कियो भाई अंतर्यामी है, देवां का देव है। हाँ। बोलसी तो आंके जचे तो। या। पण कियो आंकी एक महिमा तो गा द्यां के। हाँ, या कोई बताओ, बताओ जी, बताओ। तो कांई गुरु महाराज की महिमा गावे। हाँ। फिर कांई देगा वार्ता। बड़े सा। गुरुजी आया पावणा, थाकी कांई कांई महिमा कीजे। आंका ठाडा जतन करीजे। गंगा जल भरियो वाटको, पग धोए चरण खूणीजे। ए जी। वाह भाई। या। हिंगळू पाया डोलणी। हिंगळू पाया डोलणी। रेशम का बाण बणीजे। रेशम का वो बाण बणीजे। हो कांटा गोवां की लापसी, ऊपर से घिरत गलीजे। आया। ओ जी गुरुजी आया पावणा, आंकी कांई कांई महिमा कीजे। गुरुजी वो आया पावणा, आंकी कांई वो महिमा कीजे। साहिबो साच पतीजे। सो बोझी सोनी मारो साहिबो साच पतीजे। ओ गुरुजी आया पावणा की काई काई महिमा कीजे। गुरुजी कृष्ण जी की काई काई महिमा कीजे। ओ गंगा जल भरी ओ जी बाटको, कोई पग धोए चरण कुड़ीजे। हे जी। बोलो गुरु महाराज की जय हो। ई प्रकार से हाँ। गुरु महाराज को बताओ, सोबो जी सोनी गायो। वाह, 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 वाह। गुरु महाराज आया पावणा। या पावणा गेस्ट। आंकी काई काई महिमा कीजे। वाह, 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 वाह। गंगा जल भरियो बाटको, पग धोए चरण कुड़ीजे। जय हो। अगर कियो गुरु महाराज का पग खोल खोल पीवां, हाँ। तो भी आंकी सेवा तो पूरी कोनी भाई। या। हिंगलू पायां ढोलणी रेशम का बाण बणीजे। जाओ, जाओ। काटा गोवां की लापसी ऊपर से घिरत घलीजे। हाँ, घी घालो देसी चाटू भरे। थाल परूसे कामण्या, ठमका से पांव धरीजे। या। गुरुजी आया पावणा की काई काई महिमा कीजे, आंका गाढ़ा जतन करीजे। जाओ, जाओ। गंगा जल भरियो बाटको रे भाई, पग धोए चरण कुड़ीजे। या। अरे बस। और कियो पांडु सोनू 16वूं। 16वूं। तांबा को भेळ घलीजे। जाओ, जाओ। शोभो जी सोनी यूं बणे, मारो साहिबो सांच पतीजे। वाह, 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 वाह। तो शोभा जी सोनी, गुरु महाराज की कृपा ही, या। जो इयान कोई कोई शब्द निकल्यो। वाह, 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 वाह। क्यों रे, बोले तो घणा ही। या। थाऊं नाराज कोनी कोई। या, या। थे तो सोना को थाल ही है थाको तो। या। पण कोई तांबा की मेख ठोक दी क्यों मायने? या जचार। हैं? हाँ। जद बा आत्मा की बात आई। तब बोल्या गुरु महाराज। जद गुरु महाराज बोल्या, क्यों शोभा जी, बात तो आई है। आई है जी। तो भगवान की दया हूँ। हाँ। कहता टेम लागी, वो भी हूँ ऊबो होयो। जाओ, जाओ। अजी महाराज, हाँ। म्हाका सोना का थाल में तांबा की मेख ठोकबाळो कुण है? हाँ, म्हारे कने लेवो बीने। मने बताओ, मैं अभी जाऊं क्यों? हाँ, बीने कर दूं भेळो। गुरु महाराज कहे, हाँ। ए यान की बातां आड़ूपणा की कोनी, रुक जा क्यों? हाँ, छाती रांग लगाई करे। तो शोभा जी सोनी कहे, हाँ। क्यों रे, बैठ तो पूरो गेलो बैठ जाई, पण थे तो एक काम करो। हाँ, थोड़ी छाती राखो। गुरु महाराज के लिए हाँ। कोई सेवा पूजा को, खाबा पीबा को सरतन करो क्यों? हाँ, कोई नाश्तो लेवो जी कोई। तो काई भी हूँ पांडु कहवे। हाँ। अर काई आगे की वार्ता बणे। बणे। तो काई राम सबाई सुणे सा। भज तो भज भगवान ने। या। तज तो तज अभिमान। अभिमान। करे तो कर कुछ बंदगी, प्यारा देवे तो दे कुछ दान। कुण भज्यो भगवान ने, कुण तज्यो अभिमान, कुण करी कुछ बंदगी, हाँ। भाई कुण दियो कुछ दान। वाह भाई। पेला तो भज्यो भगवान ने, वाह। वो जेसळ तज्यो अभिमान। अभिमान। दूजी करी कुछ बंदगी, राजा बलि दियो कुछ दान। जय हो। देवे भीम पांडु, सुणो रे गुरु दरवासा, ए जी जी, ए। ओ केवे ओ भीम, सुणो गुरु दरवासा, केवे ओ। फळ ल्याऊं, आप केवो तो थांके चावल रे चढ़ाऊं। ए जी, जी, जी। देसी देश का फळ ल्याऊं, आप केवो तो आपके चढ़ाऊं। ए जी। ए देश देश का नाना बन फळ ल्यावे, काचा पाका की खबर ने काई। ए जी, जी, हाँ। या, या। अरे काचा पाका की बेटा खबर न काई, सीधोड़ी रसोई माळा खड़िया के माई रे, ओ जी, जी। अरे काचा पाका की ओ खबर तो नाई, सीधोड़ी रसोई माळा खड़िया के माई, ए जी भाई जो। या। वाह भाई। ओ देख देख पांडु राजी हो गया, देख देख पांडु नाचबा तो लाग्या। ओ जी, जी, जी। डांस करो बेटा। या। निकालो कोको डांस। या। या। ए वारी नारायण बोलो तन बलियारी, पांडवां की बेड़ी पार वो लंघाई रे, ओ जी, जी। नारायण। अरे। पांडवां की बेड़ी दादा पार लगाई, ए जी भाई जो। वाह भाई। ए जी। बोलो। बावड़ियो, बावड़ियो, बावड़ियो। पेलो नाम भगवान कोई रियो। यहाँ सीख रियो। हाँ। अब केवे। हाँ। केवे भींव पांडु सुणो गुरु दरवासा। या। हुक्म करो तो गढ़ बैराट जाऊं। हाँ। अर चोखा चावल आपके चरणों में चढ़ाऊं। या। हे महाराज। हाँ। आप देवां का देव हो। या। हुक्म करो तो वन में जाऊं, वन में जाय आपके वास्ते वन फळ ल्याऊं। या, या। गुरु महाराज। हाँ। जद भीमा सूं बोल्या। अच्छा, अब कहो ये बात। हाँ। कियो देख रे बेटा। हाँ, भीमा। वन में जासी। हाँ, दुख पासी। अर वन फळ ल्यासी। या। अर काचा पाका की खबर काई। हाँ, या को गलेड़ा या जाए। अर सीधोड़ी रसोई म्हारा खड़िया के माई। माई, माई। जरा भींव मन में विचार करियो, खड़ियो काई हुए मटो। हाँ, ओ कठे। ए माता। हाँ। कियो कोई गड़बड़ है जकी खड़िया में है। हाँ, ये गळा में दिख्यो। हाँ। ये आओ ताबीज ही कने। ये। जरा माता कुंता केवे। हाँ। नान्या, बात तो आ ई कह रिया है। हाँ। के भाई बणी बणोई रसोई म्हारा खड़िया में है। हाँ, ई में ताबीज में। जरा कियो ईने खोलो देखां। हाँ, ल्यावो उरो। गुरु महाराज ने कियो, गुरु महाराज। हाँ, वो मने द्यो नी थोड़ो सो। काई चीज है जकी कियो मने दिखाओ देखां। हाँ, काई बीमारी है। गुरु महाराज। हाँ। ले भगवान को नाम। या। जोड़ परात। अरे। और खड़िया के मांय हाथ घाल्यो है। बाबा, बाबा। पहली पोत बा छोटी सी के केलड़ी लकड़ी की बणायोड़ी। ए, कऊ आई, कऊ। हाँ, या। तो भगवान की दया सूं। हाँ। बी हूँ मन में विचार करियो, गुरु महाराज खिलौना ले आया है। ए, वाह, वाह, अपन बाटी है। और महाराज, और काई है? और दिखाओ, देखा। कियो तू गढ़ बैराट जावो। हाँ। तू चावल ल्यावो ने। हाँ। म्हारे कने है कियो। ए, मैं ले रही हूँ आज। तो गुरु महाराज एक थैली के मायने बे भाटा का चावल। हाँ, ले भी वहाँ। फेर हाथ घाल्यो। हाँ। एक बा आम की केरी बणायोड़ी बानी की। हाँ, वो आयो मैंगो। अच्छा। हाँ, या। तो देख नान्या। हाँ, वो ले ले मैंगो। और सुणो, एक आयो लीला को थान। वाह, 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 वाह। चार आइटम गुरु महाराज बी खड़िया मूं निकाल्या। या। बी हूँ मन में विचार करियो रे, जद गुरु महाराज कांका बोले। हाँ, तो आइटम लिया फिरे। ए तो गमडीज गा। हाँ, गड्ढा ही। देख देख पांडु राजी हुगा। इया, इया हुया हैप्पी। देख देख पांडु नाचबा लाग्या। हाँ, नाच लगा, डांस करे लगा। इया माइकल जैक्सन। सुवा सुवा हाथ माता धरतरी ने छोड़े। इया। गुरु महाराज जाण्या। हाँ। कियो रे नाचबा नाचबा के मायने। हाँ, पाछे रह जावला थे। कोई आंको नुकसान नहीं कर दे आ खिलौना को। हाँ, इया। ए विवा। हाँ। ए खिलौना खेलबा का कोनी। हाँ, इया धाके रेबा का है। इया लिया फिरो मत, कियो बैठो एकर। हाँ। माता कुंता भी सुणे है। हाँ। अर पांचू पांडु भी सुणे है। हाँ, बात द्रौपदी सुणे। अच्छा। हाँ, इया। और काई गुरु महाराज देखो। हाँ। बा आइटम को ज्ञान बतावे। अरे। अर काई अमर बात बणे, काई राम सवाई सुणे। सुणे। केवे गुरु दरवासा सुणो रे नान्या भीमा, ए जी, जी, ए। ओ केवे गुरु दरवासा सुणो भीमा नान्या, ओ जी भाई, जो। ए सुवा फेर में आम उग्यावे, भाटा का चावल सजड़े पाक्यावे रे, ए जी, जी ओ। भगवान कोई रियो। क्यों? अरे, अरे, वाह भाई गुलाब जी, क्या बात है। यान कियो है? हाँ। केवे गुरु दुर्वासा। अच्छा। सुणो नान्या भीमा। भीमा बेटा। मीठो बोल्यो रे। हाँ, या। के देख नान्या भीमा। हाँ। ए आइटम। आइटम। जका थे खेल रिया हो। हाँ, फोड़ दीजो मत। हाँ। ए भेजोड़ा है धकड़ा भायां का। ए बांका। भाई 108 का। हाँ भाई, 108 का। या, जाणे एम्बुलेंस ही आई है। बींका ही नंबर ताई है। हाँ। तो गुरु महाराज। हाँ। क्यों भेज्या? हाँ, रीजन। तो कियो, सुण्या हूँ बताऊं तो। हाँ, या। आ आम की गुठली है ने? आ गुठली। आ कियो म्हारे सामने कड़ाव के मायने इने बाळ। आ तेल में। अर भाटा पर पीस रे। छाण रे। अच्छा। हाँ। पछे कियो पाछी केरी बणाईड़ी है की। या। अर आ चेपा चांदी है कियो। या। बिखरगी ने। हाँ, तो वही है। अच्छा। बे आ बात की है। हाँ। भाई थांका सत सूं। या। इने चोबो। हाँ। अर सुवा पैर में ओ उग्यावे। अर ईंका आम लागे। आम लागे, फेर मने बींको रस खुवावो। या, जणा कोई बात बणे। इतनी बात सुणी गुरु महाराज। हाँ। ई आम की तो सुण ली और। हाँ, आगे फरमाओ। तो कियो आ काठ की टोकड़ी है ने? अच्छा, अच्छा। आ थांका सत सूं सरजीवित होणी चाहिजे सुवा पैर में। ए, वाह, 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 वाह। भीमू देख्यो, देख्यो सुणे। हाँ। पछे? हाँ, फेर ब्याणू चाहिजे। हाँ भाई गुलाब जी। देखो, अब मानगा के? हैं? हवे कि मैं कियो जी, मैं कियो सागे ही रहो, आजकल ले गए। अरे। तो भगवान की दया सूं। हाँ। कियो अब ब्यावे र ईंका दूध के मायने। हाँ, ए चावल नाखो। ए चावल सीजणा चाहिजे। हाँ, फेर खीर बणीजणी चाहिजे। अब मान ल्यो, हाँ। सुवा पैर के मायने मत जीमा द्यो थे। हाँ, जणा थांकी बात रेवे। अरे फेर ओ लीला को थान। हाँ, ओ रंगीन। और ओ पड़्यो ही सफेद होवे। एकदम व्हाइट। अर ई किते मने चादर ओढ़ावो के। जणा थांकी पीछे हुए। जरा पांडवां। हाँ। आज के बाद में मैं आबा जसो रहूं थां कने। हाँ, या, नी म्हारी इंसल्ट करावोला थे। नहीं, मैं तो कदे आऊं न कोई जाऊं। हाँ, या तीन तलाक ही। देख देख पांडु राजी होगा। हुया, हुया, हो थी। देख देख पांडु काळा पड़गा। या, या। और मुर्छी खाय धरण पर पड़गा। आ जाणे कोई मिर्गी आई है ने। भीमू पांडु और बे सगळा जणा। हाँ। कानी कानी ने बैठगा। वाह, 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 वाह। माता कुंता के बेटा काई हुयो? हाँ, काई डेंगू की थांके? अती वार तो घणा ही ऊंचला। हाँ, सोरा थे अती वार तो। अब वो भीमू के माता, मने तो तू छेड़े ही मत। हाँ, या। नहीं, या गुरु महाराज पर रीस आवे। हाँ। अरे कियो चुप रे। मानखो बगासी किया ने। गुरु महाराज काई कियो ईंके मांई? हाँ। ये तो कईयां की कुबुद्धि तो अठे आणू नहीं चाहिजे ने। हाँ। तने ध्यान है कि सुवा पैर में असली आम ही को लागे। हाँ। माता कुंता के म्हारी सुणो थे। हाँ बेटा मान। वारी नारायण तन बलियारी, भगतां की बेड़ी पार लंघाई, सत का बचन साई राजा बांके। बांके, बांके। जुगो जुग पांडवां ने सोरा राखे। काई माता कुंता केवे। हाँ। अरे काई सत्यवादी पांडु सुणे। अरे। अरे काई आगे की वार्ता बणे। मानुष तन दियो राम जी। दे दियो। तू बांधू बजरे पीर। हाँ, रट ले माला। बैठ्यो क्यों सगराम कवे ऊंडी लगा कर नींव। हे जीव। हाँ, जाबा को है तू। ऊंडी नींव लगार बैठगो। हाँ। 100-100 बरसां की। या। भरोसो एक पल को ई कोनी जीव। कोनी मान। ऊंडी लगा कर नींव, हिया का फूटा गेला। गेला बावळा। अरे कर ले आगन ठोड़ अठे कुण रे बांधेला। हाँ, ले जाओला चार आदमी। या। इण लख 84 जूण में। जूण में। तुरलियो फिरसी जीव। जीव पागल की नार। मानुष तन दियो राम जी, तू भांदू भज रे पीर। हाँ, कर दो गिड़का माला का। बोलो शंकर भगवान की जय हो। सतगुरु दीन दयाल की जय हो। बैठोड़ी राम सभा की जय हो। पंचके भागीरथ की जय हो। हरिद्वार हर की पेड़ियां की जय हो। बोलो शेष धारा की जय हो। बा माता कुंता केवे। हाँ। अर बे सत्यवादी पांडु सुणे। सुणे चित लगा। क्यों नान्या? हाँ। थे घबराओ मत के। ए बाबा। केवे माता कुंता, सुणो रे नान्या भीमा, ए जी, जियो जी। अरे रामा, केवे माता कुंता, सुण मारा भीमा भीमा, ए जी भाई जो, ए हे। ए हिम्मत राखो, ए यो मत हारो, अपनी अपनी थे सब रे गुजारो, ए जी, जी, ए। हिम्मत राखो, यो मत हारो। अपनी रे अपनी सबई गुजारो। ओ जी भाई, ओ। हाँ, तू मारी माता, ये कद की भलेरी, कुंवारी के करण राजा जन्म्यो ये, ए जी, जी, ए। हाँ, तू मारी माता कद की भलेरी, अरे। कुंवारी के राजा करणी जन्म्यो, ओ जी भाई जो, हाँ, हाँ। या। हे सत का वचन मारा साईं राजा बांके, जुग जुग पांडवा ने सोरा घणा राखे। हे जी, जी, हाँ। बोलो क्यों? बहेलो नाम भगवान को रियो। हाँ, क्या कियो? हाँ, यान कवे। हाँ। केवे माता कुंता, सुणो मारा पूता। या। हिम्मत राखो, यो मत हारो। हाँ, या छाती राखो यान। अपनी अपनी ते सभी गुजारो। या। वो भी हूँ देख कर कवे, के बातां इयां तो म्हे समझां कोनी। हाँ, खोल कयो कोई बात। भाई, कांई गुजारां अपणी अपणी। इया। अरे कयो, ए सत की बातां है। हाँ, इया। जको सब आप आपको सत बांको। हाँ, इया, कांई कांई करियो थांकी जिंदगी में। जको कयो सत सूं होसी ओ काम होसी जको। हाँ, जणा लागी आम। के राजा विवाने ऐसी चाली। इया। वाह भाई माँ कयो। हाँ, इया, thank you. तू उगासी आम। हाँ, उगाड़ छोड़िए बे। तने आ ठा होणो चाहिजे के अगर कठे उग्योड़ो आम हुवे के। हाँ, इया। अरे बठे तू उड़ जावे, थारी छांवली पड़ जाए ने। हाँ, तो वो बळ जाए फिर। बोल सतगुरु भगवान की जय हो। बा माता कूंता के बेटा क्यों? हाँ। कयो मने ध्यान है तो। हाँ, तू कांई करिया? सुणूं तो हूँ ही के। हाँ, इया मैं ही समझूं अबे। केवे भींव पांडु सुणो म्हारी माता। माता, मम्मी। तू म्हारी माता कद की बल्योरी। इया। कुंवारी के राजा करण जलम्यो। वाह, वाह, वाह। थारे कने सत कठे पड़्यो। इया। माता कूंता केवे। हाँ। कोई बात कोनी तो। हाँ। बात तो जकी बात जकी कयो सामने आ जासी। हाँ, प्रत्यक्ष प्रमाण है। ज्यादा थाने म्हारा सत को बहम आवे। हाँ, इया। तो पहलो नंबर ले लियो। हाँ, फर्स्ट नंबर म्हारो लियो थे। और तो कांई करां। इया। जणा भींव केवे। इया। के माता सही बात है। हाँ। तू थारो सत दिखा दे ने म्हाने। हाँ। तो कयो पछे बाकी को सत है ने। हाँ, म्हे समेट लेवां फिर। म्हांको काम दे दे। हाँ, इया। तू थारा सत ऊं। हाँ। आ आमां की एक पनड़ी बारे ही काढ दे ने जमीन के। हाँ, एक गोबड़ी काढ दे। इया। तो भगवान की दया सूं कांई माता कूंता। हाँ। एक मालण कने जावे। बाबा। अरे कांई आंबो बांकबा की विधि बूझ र आवे। अरे। अरे कांई अमर बातां बण जावे। माड़ो दिखत को तो दूसरो शरीर दिखे है, आवाज ना। वाह भाई। वाह भाई। हाँ, हाँ। ए केवे माता कुंता सुणो ए मालण भेणा, ए जी ओ हाँ। हे, हे, केवे माता कुंता सुणो मारी भेणा, ओ जी भाई, जो। अबे कहना, आइया। आइया। ए, सुण लीजो, ए म्हारा आला समाचार, आंबो बाबा की मने विधि बता दे, ए जी, जी ओ हाँ। हाँ, आप सुणो नी थे म्हारो समाचार, आंबे बाबा की स्कीम बता दो, ओ जी भाई जो। वाह भाई। वाह भाई। वाह। थारा नाम भगवान को रियो। हाँ, किया कियो? भगवान की दया सूं कियो है। हाँ। माता कुंता एक मालण कन गई। गई मालण कन। जार के मालण। हाँ, जागो। तू म्हारे धर्म की बहन है, एक काम आई हूँ। या सिस्टर है। बोलो माता जी। हाँ, काई काम? कियो, तू माळिया के घरां जन्म लियोड़ी है। ए, वाह वाह, बी घराणा की है तू। तो थार कन कियो छोटो काम आई हूँ, आम किया बाया करे है? बस की बता तू मने। ए माता, भलो काम करियो कियो। हाँ, काई पड़ बेचो करसी की? भले आम, नींबू, नारंगी, संतरा। हाँ, चावे जको बाय तू तो। ए, ठीक सी। क्यों ही बूझ लियो कियो भले। हाँ। हाँ, बस। भाई बात है साहब। तो केवे, माता 4 कूंट की क्यारी बणावो। अच्छा, अच्छा, 4 कूंट की। सूरे गायां हुवे ने। हाँ, बीको गोबर नखाओ बी। ज्यांको गोबर नखाओ। हाँ, बढ़िया नाखो यार। रात दिन बीने अखंड सिंचावो। हाँ, ट्यूबवेल खोद दियो बी में। या। पाणी की भरती राखजो। हाँ, काठी भरेड़ी राखजो बीने। आ नहीं हो भाई, तिसा जावे। हाँ, नहीं तो बळ जालो। माता कुंता कियो फेर? हाँ। कियो फेर काई आमो पनड़ी काली, कियो कती वार ने? 6 महीना में जीवो। कियो 6 महीना लागी? ये तो लागबा का ही है। जको ही कियो 6 महीना में तो बारे थोड़ो की दीखी। हाँ, या। माता कुंता कियो आ विधि कोनी चाहिजे मने। हाँ। जरा। अच्छा। सुवा फेर में उगे है के? हाँ, वो जल्दी वालो मामलो है। बा बताओ कियो। या। हे माता, सुवा फेर में आम उगबो थारे कनूं ही सुण्यो कियो। हाँ, मैं तो कदी बायो कोनी म्हाकी लाइफ में। तो मालण एक बात फेर है। हाँ। वो आमा की केरी है ना, जकी कोनी है तो। या। कियो जरा। बाई बळेड़ी है। कियो एक बानी है केवल। या राख है, राख। भभूति बीकी कोई तेल में बळ्योड़ी है। हाँ, या। बा मालण कियो, कियो माता, बीने उगाणो जरूरी है की थारे? हाँ, दूसरो ले जा बीज मार। सुवा फेर में तो। हाँ। छोड़ रो तो जिंदगी में कोनी उगेलो। हाँ, तू जीते जीतो। माता कुंता तो कियो कोई बात कोनी, उगे नहीं उगे तो विधि तो बूझ ली गई। हाँ, कोशिश तो करूँ मैं। भाई माता कुंता। हाँ। आपके बनवास में आवे। आवे। और आपकी काई बुद्धि के अनुसार बी आमा ने बावे। हाँ, या। अर काई अमर बात बण जावे, काई राम सबाई सुणे। सुणे सा। अब उगसी आम। हाँ भाई। हाँ। ओ जी 4 तो कूंट की क्यारी तो बणाई, सूरे तो गायां को गोबर रळायो जी, ओ जी, हे जी, हे जी। 1 तो कूंट पर आमा ने बायो, 1 कूंट पर गोगड़ी ने मेली, ओ। 4 कूंट की क्यारी बणाई। वाह, वाह। सूरे गायां को गोबर रळायो। जय हो। 1 कूंट पर आमा ने बायो। 4 कूंट की क्यारी ही जको एक एक कूंट पर सुधी बुद्धि दी गुरु महाराज, जको बी आम वाली गुठली ने बादी। 1 कूंट पर भाटा का चावळा। हाँ, बां ने मेल्या। बां ने बादी। 1 कूंट पर बा काठ की टोकड़ी। हाँ, बीं ने मेल दी। बीं ने खड़ी कर दी। 1 कूंट पर वो लीला को थान हो। हाँ, वो कपड़ो। हाँ। बीं ने मेल दियो। तो कांई ले भगवान को नाम जोड़ परा हाथ। हाँ। माता कुंता। अरे। आपको सत बांके। अर कांई वार्ता बण जावे। का। वाह भाई, भैया। और यो ऐ गंगा तो जिमना सींचण आई, भांगो तो पनहड़ी बायर काढ़ी, ओ जी जी जी, ए। ओ सत का भजन म्हारा भाई राजा बांके, जुगो जुगे पांडवां ने गोरा राखे। ओ जी जी ओ जी, ए। वारी, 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 वारी। आहा, पहलो नाम भगवान को ही रियो। भगवान की दिया सुइयां क्यों है? हाँ, बदियो। ओ सत राणी पिंडवाली बांके। बांके। एक समा में सिनान सिजोयो। इया। सूरज की किरण पड़ी तन ऊपर। वाह, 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 वाह। मैं नहीं गई, सूरजी म्हारे कोनी आयो। आयो। तो बिना गिया म्हारे कलंक लगायो। ए, वाह, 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 वाह। राजा करण ने कान और जायो। इया। इण सत से उग म्हारा आंबा। आंबा। उम्यावे आम उपन्यावे आसा। आसा। जद जिमाऊं म्हारा गुरु दरवासा। इया। हे भगवान, हाँ। अगर म्हारो सत सही हुए, हाँ, या। तो भगवान म्हारी बात राख। हाँ, या। और म्हारो सत स्वीकार कर। हाँ, या। और हमारे संकट है, हाँ, दूर कर बाबा। पंडवा की अर्जी राम सांभळी। ए, सुण्यो हेलो। बेता बाण अपूठा फिरगा। या। तो सूरज भगवान, हाँ। आपका रथ ने ढाब दियो। या। जियान हेमाचल राजा। अच्छा। हेमाचल राजा शंकर भगवान के। हाँ। लिख्यो, कियो आज को मेल, आज को मांडो। या। और आज शाम का है फेरा। फेरा। तो आज ही सारो सरतन हुए के। हाँ। तो बाबा परणबा ने आ जाइए, नहीं तो आज ही। हाँ, कैंसिल है शादी फिर। जरा शंकर भगवान कांई करियो, आ 100 रातां की एक रात बणाई पछे। जणा कही जी महाशिवरात्रि। हाँ। इया। ओ है कारण। तो जियां। हाँ। सुआ फेर भगवान। हाँ। लंबी कर दी, आपका रथ ने चलायो ही कोनी। इया। तो गंगा जमुना सींचण आई। ए, वाह, वाह, पाणी ढोळे। गंगा जमुना तो भी आंबा ने सींचबा ने आई। आप भी में दे लियो ध्यान। और सुआ फेर ने छोड़ और मिनट के मांयने आमो पनड़ी बारे काढ़ी। ए, काढ़ियो पान। इया। और बा काठ की टोकड़ी ने। हाँ। एक सत सूं सरजीवत होगी। इया। भाटा का चावळा। हाँ। जका एक सत सूं असली उगा। इया, ओरिजिनल। हाँ। इया। लीला को थान हो। हाँ, उग्यो, व्हाइट पड़्यो पड़ी। वो भी आपको कलर थोड़ो थोड़ो छोड़बा लाग गयो। इया। पांडवां की माँ केवे, बेटा। हाँ। म्हाराला सत कोई बहम आवो। हाँ, देख ल्यो बे। तो म्हाराली तो बात राख दी। हाँ, अब थे मत गुमा दीजो इने। इया। तो थे भी थांको आप आपको सत बांको भाई। हाँ, इया। थांकी क्यों कई कांई बातां बणावे, कई कांई बातां बणावे, संसार सागर है। हाँ, इया। लेकिन थे थांकी जगह सत्य है जकी बात को। हाँ, निजी बात। जको क्यों वो आपणो काज हुई जावे। जावे। तो कांई सहदेव जी आपको सत बांके। हाँ। अर कांई देखा वार्ता बणे, कांई राम सभाई सुणे। सुणे। पे सूतो हो ऊगो मारा यामा, उगिया वे हमें ऊपल्या वे आसा, हे जी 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 ओ। अरे रामा, इन सती से तो उगी मारा, उगी मारा, उगी मारा आमा, उगिया वे ऊपल्या वे आसा, हे जी भाई जो। ए पंडवा की अरजी राम सामली, आमा के डालिया वो चालने लागी। ओ जी जी ओ जी। अरे रामा, पंडवा की अरजी वो राम सामली, आमा के डाल चालने लागी। ओ जी भाई। ए सत का वचन मारा साईं राजा बाके, जुगो जुगे पांडवा ने सोरा राखे। ओ जी जी ओ जी। बोल सच्चिदानंद भगवान की जय हो। ओ सत राजा सहदेव बाके। बाके, बाके। एक समय में राज करता। अच्छा। तो क्यो भाई, मैं राज में बैठा रहता। अच्छा, अच्छा। तो म्हाकी तो कोई बात है जणा तो छोटी है। हाँ, ज्यादा लंबी कोनी। सूदोड़ी भरणे हूँ मैं करसन देता। अच्छा, अच्छा। भाई बीजो। हाँ। और धान पैदा करो। हाँ, एक और मानिक हुआ वो। अच्छा। हाँ, ये। अर पाछो हासल लेता ने। हाँ, या। जे क्यो ऊंधोड़ी भरणे हूँ लेता। वाह, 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 वाह। जका बर्तन ने भर देता। हाँ। बिन ऊंधा पर 5-10 दाना डटता। हाँ, बे लेता जी मैं। बे लेता मैं तो। माका को। तो भगवान। हाँ। संसार तो आ कह रियो है। हाँ। कि भाई करसा ने लूट लूट र खाया है तो। हाँ, यहाँ कांटा काट दिया बीपीएल में। बाकी क्यो मैं तो भगवान भी नेम पर ही। या। अगर माको सत सही हुए। हाँ, तो हाँ, माजो। अच्छा। हाँ। पंडवा की अर्जी राम सामली। या, या, रखी एप्लीकेशन। और आमा के डालिया चाली एकदम सुई बड़ो यो। या। सत का वचन साई राजा बाके, जुगो जुग पांडवा ने सोरा राखे, वारी नारायण तन बलियारी। बलियारी, बलियारी। भगतां की बेड़ी दाता पार लगाई। लगाई। डूईटल जी ने केवे, थे भी ताको सत बाको। हाँ, थे ही बोलो कुछ न कुछ। तो काई डूईटल जी आपको सत बाके? हाँ। अर काई अमर वार्ता बने, काई राम सबाई सुने। सुने। यही तो बात है कि। अरे वाह भाई कृष्ण कन्हैया। ओ सत तो राजा डूईटले बाके, ए जी जी। हाँ। अरे रामा, ओ सत तो राजा डूईटले बाके, ओ जी भाई जो। एक समा में गांव में जाता, घाण्या घाण्या को मैं तो टेलर लियाता। ओ जी जी ओ जी। ओ मारा आंबा, ओ जी, जी, ओ जी। अरे वाह भाई विनोद, या हमारो जवाला। हाँ, या। दुख मत दो तबला नी आने, दुख मत दो तबला नी। या। उगी आवे आम, ओ उपजावे आसा, जद रे जीमाऊं मारा घरू दरवाजा। हे जी, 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 ओ जी। अरे भाई सहयोगी। आया। आ तबला की ढोलक की जोड़ काई शानदार बजावे है। हाँ। थोड़ो परिचय करा दो हमको। ए विनोद जी है। कुण है? विनोद जी। विनोद जी तबलाला? तबलाला। वाह, कुचामन निवासी? ए कुचामन में रिया करे। वाह, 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 वाह। डिस्ट्रिक्ट को नागौर है। या। वाह भाई। और आडो टेढ़ो। हाँ। भले ही कितो ही म्यूजिक दो, हाँ। लेकिन जगह पर सही आवे ढोलक मास्टर। आंको काई नाम? आंको? हाँ, आंको। आंको आदू नाम तो है प्रेमदास। अच्छा, अच्छा, अच्छा। एर आनी किया करे कन्यालाल जी। जय हो। या, कुचामन सिटी। अरे सत का वचन मारा साईं राजा बाके, जुगो जुगे पांडवां ने सोरा थोरा के। ओ जी, जी, ओ जी। वाह भाई। और खंजरी पर है? खंजरी पर है? हाँ। ए एम जी गावड़िया। अच्छा। 40 साल हूँ आज ही पार्टी में काम करे है। ओ हो हो हो। आंको रेवासा आलू बाप जी को मंदिर। अच्छा। जसराणा। क्या बात है। या। वाह भाई। वाह भाई। वाह भाई। और साफ सुंदर रिकॉर्डिंग। बाबा रामदेव साउंड। अच्छा। कुचामन सिटी। ठीक। और रिकॉर्डिंग करता? गुलाब चंद कुमावत। हाँ। नोड़ी कोटी। हाँ। शिव जी का मंदिर। हाँ। कारिया रोड। हाँ। राधे पब्लिक स्कूल के पास। अच्छा। कुचामन सिटी। यो नाथू सिंह जी को काई रोल है? ओ, वो ये हो। अइयां के? या। हाँ भाई। हे वारी नारायण तने बलियारी, पांडवां की बेड़ी राम सामळी रे। ओ जी, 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 ओ जी। या, या। बने रो, बने रो। और गुलाब जी। हाँ, फरमाओ। आज को प्रोग्राम वो कठे लाग रियो है? ओ भगवानपुरा में। अच्छा, अच्छा, कुण के? ओ बोधू जी यादव के। अच्छा, भजनी जी? हाँ, बाके। वाह जी, वाह जी, गायक साहब, क्या बात है। हाँ, फेमस कलाकार है बेबी राजस्थान में। या, वाह भाई। ए, सत का भजन मारा साईं राजा बाके, जुगो जुगे पांडवां ने सोरा तो राखे। ओ जी, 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 ओ जी। हाँ। और मंडली के विशेष कुण है? संत श्री, हाँ, सोहनलाल जी कुमावत। जय हो। कुचामन सिटी। जय हो। और आज के गायक कलाकार श्रीमान त्रिलोकचंद जी महाराज, शिव जी का मंदिर। ज्यादा नहीं हो जाए। हाँ, खारिया रोड, कुचामन सिटी, हाँ, डिस्ट्रिक्ट नागौर। इया। थे तो भाई नाथू जी का चेला हो, कह सको तो। हाँ, इया। हाँ भाई। बने रहो, बने रहो। इया। गुलाब भाई, आजकल तो ये मोबाइल में ही देख सके। हाँ, देख सके जरूर। फिर काई नांव? यूट्यूब चैनल पर जाओ आप। यूट्यूब चैनल पर? हाँ। नाम ही तो आप, नाम ही। बिम करो सर्च आप। नाम? हाँ, TCK films. हैं? TCK films. अच्छा। दूसरो और है। और? हाँ, GCK films. तीसरो और है, भजन की दुनिया। जय हो, जय हो। भैया। हो जी सत का वचन, अरे सही राजा बके, जुगो जुगे पांडवा ने थोरा थोरा के। ओ जी जी जी, ए जी जी जी, ओ जी जी जी, ए। बोलो क्यों? भला नाम भगवान को रियो। वो पराये बळे दादा, छुट्टी ले रहा ले भी। तो भगवान की दया सूं। हाँ। ओ सत राजा डुईटल बाके। वो बाके। हाँ। इया बोले। एक समय में गांव में जाता। जाता विलेज। अरे गाड़ियां गाड़ियां को तेल ल्याता। इया। तो गाड़ियाला। हाँ। मतलब देता पण देबा में देबो कोनी हो क्यों? हाँ, उपला मन ऊं देता जी। इया मांके सामे मुंडे के देता। हाँ, कांटा काई करे। अरे माटो कुमार का हो ने काई मिंदरा का नाम तेल चोरता फिरो क्यों? हाँ, मांगता फिरो, इया शर्म कोनी आवता। लेकिन क्यों भगवान, मैं ना आगला नाई क्यों, थारी भावना तू जाणे। हाँ, इया। पण मैं तो परमार्थी धर्म को काम करां। जाओ, जाओ। अता हो जाका सुणे। हाँ। अर भी तेल न ल्याता। अर दियो जोता भी हूँ। पूरा मंदिरा के मायने दीपक जोता, सूना कोनी रेबा देता। ए, कर देता लाइट ही लाइट। इया। इण सत सूं उग मारा आमा हो गया, आम उपल्या आसा। आसा, आसा। जदा जिमाऊं मारा गुरु दरवासा। इया। तेल ल्याबो तो घणी बात है, लेकिन मैं तो बर्तन ही घरां को ल्याता दो। हाँ, वो ही बठे राख्या था। तो इण सत सूं उग मारा आमा हो गया, वे आम उपल्या आसा, जद जिमाऊं मारा गुरु दरवासा। इया, इया। पंडवा की अर्जी राम सांभळी। सांभळी, सांभळी। और आमा के निमजर आबा लागी। ए, हुयो घेर गुमेर। घेर गुमेर होगो। हाँ, हुई छाया। तो भगवान की दया सूं। हाँ। डुईठल जी सत बांग दियो, संदेहो बांग दियो, राजा अर्जन जी ने कियो, राजा अर्जन जी। हाँ। भाई साहब, थे सता को सत बांको। हाँ, या। तो राजा अर्जन आपको सत बांके। बांके। अरे काई अमर बात बणे, काई राम सबाई सुणे। सुणे सा। जियो, जियो। वाह भाई कान्हा, अब आओ मन्नू, अरे मुंडा कने, फागण को मन्नू, इया, अटला कैसे का जरूर, इया। ओ सत तो रे राजा अर्जन बांके, ओ जी जी, ओ जी। हाँ, ओ सत तो राजा अर्जन बांके, ओ जी भाई, ओ, हाँ। वाह। एक समय में हे बाण चलाता, बैठा जीव ने कदे नहीं सताता रे। ओ जी, जी, ओ जी। जय हो। एक समा में वो बाण चलावता, बैठा रे जीवां ने कदे नहीं सतावता। ए जी भाई। अबे कनो। वाह भाई। बने रहो, बने रहो। आ मोते हूती रे जद बे सामा आता, इण सत सुतो ऊगो रे मारा आमा। हे जी, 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 ओ जी। आ मोती होती रे, काळजो होतो रे, वो तो सामू ही आवतो। ए जी भाई। या। भाई, क्या बात है? या। या। वाह भाई। ए हुरमा बीराणी बाके पेली की हेती, काण मुरझात ए देई कोनी मेटी। ओ जी, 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 ओ जी। ए हुरमा बीराणी पेली की रे होती, काण मुरझात, हाँ, कदे नहीं मेटी। ओ जी भाई जो, हाँ। ए जी लोग बतावे, थाने एड़े तो बेड़े। पाँव धर्यो रे कोनी पाप वाले पेड़े। ए जी, जी, ओ जी। हाँ। बहुत अच्छे। अरे लोग बतावे मने एड़े ओ बेड़े, पाप वाले पैर कदे कोनी मेलो, ओ जी भाई जो। हाँ। या। वाह भाई। या। बने रहो, बने रहो। ए लोग कहवे, ओ तो घरवासो करियो, जसी माँ की माता कुंता, वसी करे मानी। ए जी, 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 ओ जी, ए। लोग कहवे, ओ तो घर तो बसियो, जसी मारी माता, वसी ओ मारी माता। ओ जी भाई जो। वाह भाई। ए सत का बचन थारा साईं राजा भाखे, जुगो जुगे पांडवां ने सोरा घणा राखे रे। ए जी, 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 ओ जी, जी, जी। हाँ। बोलो क्यों? पहलो नाम गुरु महाराज कोई रियो। क्या क्यों? ओ सत राजा अर्जन भाखे। भाखे। एक समय में बाण चलाता। इया, इया। बाण चलाता, लेकिन मैं चलाता राम भरोसे ही। ए, इया। शिकारी गुरु रा। हाँ। मैं चलार निशाणो कोन लगायो कोई जानवर पर कदी। हाँ, इया कदी हत्या कोन करी कोई की। मौत होती न कोई की। आ तो बीको मर्डर हो जातो। बे सामी आ जाता। इया। बैठा जीव ने कदे ही नहीं सताता, मौत होती जो सामा आता। आ, कोई छाती वालो आतो कोई। इण सत से हुग मारा आमा हो गया वे आम उपल्या आसा। आसा, आसा। जद जिमाऊं मारा गुरु दरवासा। इया। तो भगवान की दया सूं। हाँ। राजा अर्जन जी। अच्छा। ओ सत भाख्यो। हाँ। मामलो बैठ्यो कोनी। या, उग्यो कोनी बो। हाँ। हाँ, या। अरे क्यों कांई राजा अर्जन? आओ भले क्यों वो लगो थारो महंगो। या। कपट राख लियो। हाँ, मान को। राजा अर्जन जी कियो, कपट कोनी भाई। हाँ, आगे और जी। कियो तू पूरी बात बताए। हाँ, या अधूरी मत कही यार। या तो कियो तू झूठो है। ए कपटी। थारूं बा कहणी कोनी आवे। हाँ, कह दे अबे। जरा राजा अर्जन जी कियो। हाँ। कियो भाई रे, बात यान की है। हाँ। मैं बाण लेर जाता के। या, या। जरा कियो एक उर्मा नांव बीराणी ही। अच्छा। बा उर्मा नांव बीराणी जको रोज का देखता, देखता, देखता। हाँ। बी की गलत भावना होगी कियो। बी बिरयानी की। हाँ। हाँ, या। बा या सोचती के देखो घोड़ालो म्यानवी। हाँ। आपका पेचा मोर मुकुट बांधर कतो सज धजर आवे है। हाँ, ब्यूटीफुल बणर आवे बेटो। लेकिन वो कठीने देखे कोनी, कियो आ कांई बात है। हाँ, इकी नजर चुकाओ इकी। जब आ उर्मा बीराणी। हाँ। और तो क्यूं औगत आई कोनी, कोई छोटा मोटा कोकरिया मेल लिया आसार पर। कोई मेल लिया जी, कोई भाठा। कियो आपां हेला देवां तो गलती में आ जावां। इया। हेलो कोनी देवां आपां। इया, इया। ज्यूं राजा अर्जन जी। हाँ। बठ्यूं निकलियो। हाँ। और एक छोटो कोकरियो सरका दियो। इया। अब मान लियो मैं भगवान का वरदान का तपस्वी राजा। हाँ। बांके एक कोकरिया कांई फर्क पड़ो। इया, इया। दूसरे दिन पर जार बात पड़ गई। इया। अबे तो दूजे दिन ही आवे पाछा। आवे ही बे तो। बीराणी मन में करियो, कियो एक काम करां। आपका कोई पट्टी ना कोई कोपरे। जणा कोई बैठी बात। कोकरिया बारिया करता करता। हाँ। अत्ता दिन होगा। इया। मोटो सारो कोई सिलाड़ो हो। हाँ, कोई 12 फुट को हो जी कोई। तो भगवान के दिया हूँ। हाँ। बिण आसार पर मेल। हाँ, इया। ज्यूं ही राजा अर्जन जी आया। हाँ। अर बीके दियो सांगड़ो। इया। केवे सांगड़ा हूँ तो 100 मण की सिला भी हाल जाए। हाँ, कई हाल गया। राजा अर्जन जी ने थोड़ो धड़को सो गयो, मामूली सो कोई। हाँ, कांई है वो। माटो आपणे माथा पर कांई पड़गो कियो। इया। देख ऊपर निंगे करी के। हाँ। जणा राजा अर्जन जी की आंख्यां की इतनी रोशनी। ए वाह वाह, हुयो लाइट। बी बीराणी तो खाई चक्कर, ए टट कैसी नीचे आयगी बा तो। जाणे कोई 11,000 का कोई मोरे चिपे। इया। ज्यूं ही राजा अर्जन जी। हाँ। दोनों हाथां में झेली। इया। कियो माथे सुरी कठे लागी तो कोनी थारे? हाँ, कोई चोट तो कोनी थारी बॉडी पर। के भाई? हाँ। उर्मा बीराणी पहली की एती काण मुरझात कदे ही कोनी बैठी। इया, इया। लोग बतावे माने एड़े बेड़े। वाह, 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 वाह। लेकिन मैं पांव धर्यो कोनी पाप के पेड़े। जाओ, जाओ। लोग केवे घरवासो करियो। इया। जसी मांकी माता कुंता ही, हाँ। मैं तो बसी कर मानी। जाओ। तो भाई भगवान, अगर मांकी बात के मायने कोई कपट हुए, हाँ। तो स्वीकार मत करजे। इया। नहीं कियो मांको सत्य स्वीकार करो। हाँ। तो राजा अर्जन जी की बात अरे। भगवान मान्यता करी। इया। और आमा के एकदम सूं केरिया लागवा लागी। ए, वाह, वाह। और काठ की टोकड़ी वे आई। इया। लीला को थान करीब करीब सफेद हो गयो। जाओ, जाओ। अरे भाटा का चावल भी करीब करीब पाच गया। इया। बा भायां के मायने एक भाई को नाम नुकलो। नुकलो? हाँ। वाह भाई नुकला। तो कांई देखां वो आपको सत बांके। हाँ। यार कांई वार्ता बणे। अरे। तो कांई राम सभाई सुणे। थोरा जीत्या, म्हे तो हार्या ही हार्या। थे तो मना का बांधा बड़ेला के बांध्या, ओ जी जी ओ। हाँ, केरुड़ा जीत्या म्हे तो ही हार्या, छे मना का बांधा बांध्या, ओ जी भाई जो। हाँ, यही वजह। तो जी एक समय में भाई धीवा दिया, दाव जीते बाता भीव तो खाया, ए जी जी ओ जी। इण सते सूं तो ऊगो मारा आमा, उगिया वे आम, उपन्या वे आसा, ओ जी जी ओ जी। इणसे सती से उग मारा आमा, उगिया वे आम, उपन्या वे आसा, ओ जी भाई जो। हाँ, कॉपी करते हो आप। या। जाओ। ए सत का वचन हरा साईं राजा बाके, जुगो जुगे पांडवां ने सोरा राखे। ए जी जी ओ जी, ए जी जी। बोल सतगुरु दीन दयाल की जय हो। बैठोड़ी राम सभे की जय हो। ओ सत राजा नुकलो बाके। हाँ। एक समय में वन में टोगड़िया चराता। अच्छा, अच्छा। केरुड़ा भाई म्हे भेळा ही चराता। या सा गई। कि भाई म्हे तो है ने। हाँ। जो कोई राजपाट अलार तो हुया कोनी। अच्छा, अच्छा। फिर क्यों जंगल में जाता जको बठे कांई है कि केरू है ने। एक केरू। बेर म्हे भेळा ही टोगड़िया चराता। या। बठे एक अखे बड़लो हो। अखे बड़। बी अखे बड़ला के कांई जुरनी खेलता। अच्छा। तो म्हाके नेम हो, कोई हार जातो के हाँ। बिण कलेवो कोनी करवा देता। हाँ, बीका ऊपरे बांध देता कलेवा। तो भाई भाईड़ा भले ही क्यों म्हारी तो ऐसी मानो। हाँ। मैं तो 6 महीना में जीत्यो ही कोनी। या। अर 6 महीना में दोपारी आलो कलेवो कर्यो ही कोनी मैं तो। जाओ, जाओ। केरुड़ा जीत्या, म्हे तो हार्या ही हार्या। हाँ, या। अर 6 महीना का बाद थाक्यो बी बड़ला के बांध्या। या। तो क्यों पछे? हाँ। क्यों पछे कांई वो भींव गयो क्यों? हाँ, ओ गयो भींव। तो एक समय में भाई भींवां गया। हाँ, या। ए डाव ने जीत र बाता भींवां खाया। जाओ, जाओ। इण सत से उग मारा आंबा। हाँ। उग्या वे आम, उपन्या वे आसा, जद जीमाऊं मारा गुरु दरवासा। जाओ, जाओ। आमा की केरियां पड़गी पेली पेली। या हुई। केरुड़ा भायां की बातां रहेगी सेली की सेली। जाओ, जाओ। तो भगवान के दिया सूं। हाँ। 6 महीना तक आदमी अगर एक टेम की रोटी नहीं खावे। हाँ, तो हो जाए लाठी की नांव। फर्क तो पड़े ही है के। हाँ, या। वो भींव एक दिन बूझ लियो रे क्यों नुकला। अरे नुकला। क्यों बोलो भाई साहब। हाँ, कांई हो थारे? माटा। हाँ। घरां हूं रोटी खार जावे। हाँ, फेर ये कियां हुआ तू? और फेर दिन दिन, दिन दिन थक्या ही जाए। हाँ, या कोई बीपीएल में है जी। नुकलो क्यों भाई साहब, यही है क्यों भाई? हाँ। थाकी ओड़कियां हुए तो। या। बिण ध्यान हो। हाँ। कुण ने भी भींवां ने। हाँ, इनको बीमारी सतावे। क्यों कठे ई कांई है के बे भायां की सागे खेले। हाँ, बे 108 है एक जम। अरे माटा कोई परेशानी तो नहीं करे है कि नहीं? हाँ, को सतावे तो कोनी तने। नुकला ने क्यों कहणू पड़सी, तो है जैसी बात कह दे। हाँ। क्यों भाई साहब? हाँ। बात तो आ ई है क्यों? या। क्यों 108 तो मारे माथा में ठोके। ए वाह वाह, देख कड़कोल की। रोज का। या। अर मारो दोपारी आलो कलेवो ने। हाँ, बिण बांधे बड़ के। जो बड़ला के बांध देवे। या। अरे तो कोई कारण ही तो लोग। हाँ। तो क्यों कारण कांई है, खेल खेलां। हाँ। जो बी खेल के मांय मने तो कदे जीतवा दियो कोनी। हाँ, नहीं तो वे रूंगटा फेर का जाए वे। इया। वो भी हूँ कियो, कोई बात कोनी। हाँ। तू आज रेस्ट कर ले। तू आराम कर लाडी आज। बिजारा कन गियो। अच्छा। बिजारा कन गियो रे, कियो बिजारो। हाँ। कियो हाँ। बोलो। कियो थे बेजो बणो? कियो हाँ। कियो जणा चावळां की मांड चाहीजे थाने? आ दे दो मने सगळी बुआर। तो मने दे दो, कियो ढोलो ही तो हो के। हाँ, इन फालतू घुमाओ तो। बीं हूँ हाथां के पगां के। हाँ। गूदड़ा पूर पल्ला लपेट लिया। ए बाबा। और ऊपर ढोळ ली बा चावळां की मांड। इया। जको बीं हूँ इयान को सीन बणायो। ए बाबा सीन। कोई राध लोया का नळा चाले के। हाँ, जे माख्या बण बणावे बीं के। हाँ। इया। तेली ने जार केवे, तेली। हाँ, तेली। ओ ताली घाणी आली लाट है ना, आज मने दे दे। आ, तू मने दे दे आज। हाँ। वो तेली बाबो के, बाबा। हाँ, तोड़ दीजे मती ने। कियो मैं मारो कमार का हूँ। हाँ, एंड कर लो तू मने। करसी कांई को। हाँ। अरे कियो मने सजाऊ चाहीजे खाली। इया, ओप में लाग। हाँ। बीं घाणी आली लाट। हाँ, ले ली। बीं की तो मतलब डांगड़ी बणाई। ए बणो। इयान इयान का जोधा धरती पर आवे। इया। शक्तिशाली। जाओ। और पड़तो उठतो बन के मायने पूग्यो। आ को डोकरो बण्यो 99 साल को। टाइम हुई। हाँ। और बे सगळा केरूड़ा देख्यो रे, आज वो नुकळो तो कोनी आयो और बीं हूँ आवे। हाँ, कांई कारण आज? तो दो चार जणा देख कर कियो बीं हूँ आवे, जणा गड़बड़ी है। हाँ, वो आज पाटियो साफ भी करसी आज। एक जणो कियो, हिम्मत हार मत और। हाँ, या छाती राख्या करो आपां 108। थाने ध्यान है, पहली पूरो तो देखो। हाँ। बीं हूँ आवे पण बीं का हाथां पगां के बाळां वेवड़ा है। हाँ, को कैंसर हुवे ज्यूं। और बीं हूँ चाल्यो तो कोन जाए। हाँ, देखो उठतो पड़तो आवे वो। ज्यूं ही बे केरूड़ा बीं वाने देख्यो। हाँ। है, टट कसी ने पड़े, फेर उठे, फेर पड़े। हाँ, अपने आप ही। हाँ। इया। धोखा, छल छेतर, झूठ, कपट, ए ठेठ सूं ही चाल्या है। ए पुराणो चाले है मामलो। पण ए कांई है के बोलता बीं जगह ही, लेता एवज में जीं जगह ही, भाई जरूरत होती है के। हाँ, बठे बोलता जी। बठे। आज तो कांई खेल बणा लियो झूठ साच ने, छल छेतर ने। हाँ, मिनट मिनट में ही। वो बीं हूँ बांने बुलाओ राळ। हाँ। और आगे पूग्यो रे, कियो भाई राम राम रे। हाँ, राम राम। कियो राम राम बींवा, राम राम कर लेवो तो को लेवो, तू आयो की? हाँ, आओ, welcome थारो। कियो ल्यायो हूँ भाई। हाँ। तो कियो ठीक है। हाँ। म्हांके तो आवे जको कियो बो थारो भाई कियो खेल खेले। हाँ, तो तू ही खेल आज म्हां कने। और वो डंडियो बगावां। हाँ। और म्हांके सबके तू हाथ अड़ावेलो। हाँ। जरा तो कियो तू जी जावे। जाओ, जाओ। नहीं रे कियो, ई थारा भाई का है, कलेवा बंध रिया है ने। आज या तन्ने बांधूंला अबके। तू ही बांध दीजे ठई। हाँ, दिया। बीं हूँ नटगो कहता ही। हाँ। गलत बात, इयान का खेल कोनी हुवे भाई। हाँ, मैं हूँ रोगी आदमी। कियो भाई, वो तो खेलणो पड़ी। हाँ। कियो खेलणो पड़े जणा एक काम करो। अच्छा। यार, आपां भाई तो हां के। हाँ, ये सागे ही तो हां, क्या खाए? ये कानी कानी ने मत भागजो पछते। हाँ, ये कन्ना कन्नी रहीजो जी। बे डंडियो बगाई। हाँ। मन में विचार करियो। हाँ। कियो रे आपां कठीने भागां लाग। हाँ। तो जे हाथ आयगा तो एक दो ने तो मार लो। या। जे हो तो इयान को काम करो। हाँ। आपां ई बड़लिया पर चढ़ जाओ। ए बाबा। ई बड़लिया पर तो यूं चढ़ियो जाए कोनी। आय के बाळो एड़ो है बा। बगा डंडियो। हाँ। अर बड़ला पर चढ़बा लाग्या। बे सगळा ही। सारा ही तो। हाँ, 108 आग तो। बीं हूँ नटगो, कियो रे कांई करो? हाँ, म्हारूं कोन चढ़ियो जाए पर। कियो भाई करां कांई, म्हे तो खेल खेलां। हाँ। तो खेल खेलो तो कियो उन आमा सामा भागो धरती पर। हाँ, ऊपर कठे चढ़ो? ये बड़ला पर क्यों चढ़ो भाई? हाँ, पड़सो की यार। अच्छा। कियो भाई, म्हे तो ई पर चढ़ां। हाँ, तो हाथ लगाणो पड़सी आज। कोई बात कोनी, कियो भाईड़ा हार ही होगी दिखे जणा तो। या। कियो कलेवो बांध दे, हार होगी तो। हाँ। हार मान ले। जाओ। बीं हूँ कियो चढ़ो तो सरी थे। हाँ, मने कोशिश तो करवा दो, ट्राई। एकर तो बीं हूँ जाण कर पड़्यो। हाँ, जोरा माथे पड़्यो। पेट के हाथ घाल रे। या। हाँ। सगळा भाइयां ने हंसी आई। हाँ, या। कियो बोळा दिनूगा तने। हाँ। पछे कांई करियो भी हूँ, ले गुरु महाराज को नाम। हाँ, या। जोड़ परा हाथ। या। ताकत तो ही। बोळी बीं में। बीं पेड़ ने पकड़ के खड़खड़ायो। आ जाण कोई बोळ टीका बोर ही पड़े जी। सब टळे के नीचे आ गया। आया 108। कोई का हाथ टूट गया, कोई का पग टूट गया, कोई का माथा फूट गया। हाँ, कोई का कान फूट गया। कोई त्राह त्राह करे। हाँ, आंख्यां फूट गई। अच्छा। हाँ, या। वो बांध मारो। हाँ। अर बठे केरवा के दुआरे नाख्यो, कियो ले मौसी संभाल लीजे, गिर लीजे। संभाल ले, पूरा है। या। अरे कियो दुष्टी, तू कठे उठ गो? हाँ, या। तो इयान को अपरबळी भींव हो। हाँ। नंबर आयो भींवा को। ए बाबा। कियो भींवा, या। तू भी थारो सत बांक। जाओ। तो गुरु महाराज कोई करां सुरतन। हाँ। तो कांई भींव सत बांके। हाँ। अरे कांई वार्ता बणे, कांई राम सभाई सुणे। समय समय की कीरती और समय समय की बात। कोई समय का दिन बड़ा लाला, कोई समय की रात। यो। ओ सत्य तोरे राजा अर्जन भाग हे जी जी। आओ रामा, यो सत्य तो राजा भींव तो बांके, ओ जी जी जी, ओ। अरे रामा, ओ सती तो राजा भींव बांके, ओ जी भाई जो, हाँ, हाँ। एक समय में हे वन में दो जाता, मोटा मोटा हसत्याऊं कुश्ती खेलता। हे जी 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 ओ। अरे रामा, एक सभा में तो वन में जावता, मोटा रे मोटा में तो कुश्ती वो लड़ता। ओ जी भाई जो। ओ कई कई हसत्यां ने पियाला में मेल्या, कोई कोई हसत्यां ने असमाना में छोड़्या। ओ जी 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 ओ जी। अरे कोई कोई हसत्यां ने पियाला में मेल्या, कोई कोई ने आकाश उड़ाया। ओ जी भाई जो। ए पाणी पिया, ए दाल पकाला, तन की तरास कदेई कोनी भागी। ओ जी जी ओ जी। ए पाणी तो पिया वो दाल पकाला, तन की वो प्यास वो कदे नहीं मिटी। ओ जी भाई जो। खाणा खाया वो, ए खाणा खुवाणा खाया, भूखा म्हे कदे ही कोनी जाण्या ओ जी, जी ओ जी। ए पाछा वो आय डूंगर भाखरां सूं लड़ता, मोटा मोटा डूंगरां का गट्टा रे खेलता ओ जी, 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 ओ जी। ए दोय घास माता कुंता वो देती, तीन बार माता धरतरी ने तोलता ओ जी, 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 ओ जी। ए दोई घास माता कुंता वो देती, तीन बार ओ धरती ने तोलता ओ जी भाई जो। हाँ, हाँ। इण सते सूं तो ऊगो म्हारा आंबा, उगिया वे आम, उपज्या वे आसा, ए जी, जी, ओ जी। अए इण सते से ऊगा म्हारा आंबा, उगिया वे आम, उपज्या वे आसा, ओ जी भाई जो। बोलो गुरु महाराज की जय हो। ओ सत राजा भींव बांके एक समय में वन में जाता। हाँ। मोटा मोटा हस्तियां हूं कुश्ती खेलता। इया। कई कई हस्तियां ने आसमानां में छोड़्या, कई कई हस्तियां ने पियाला में मेल्या। मेल दिया, इया। पाणी पियां म्हे ताल पकालां। जाओ, जाओ। तन की त्रास कदे ही कोनी भागी। इया। भाई पाणी पीबा ने बैठ जाता। हाँ। तो समुद्र का समुद्रां ने खाली होणो पड़तो। इया, इया। फेर भी म्हांके मन में आ रहती। हाँ। भाई थोड़ो घणो और हुवे तो और पी लियां। इया, इया। म्हे म्हांकी उम्र में पाणी हूं धाप्यां ही कोनी कियो। जाओ, जाओ। खाणा खाया म्हे खाणा खुवाणा। वाह, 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 वाह। धाया भूखा म्हे कदे ही कोनी जाण्या। इया। म्हांकी तो क्यों भूख भागी कोनी। जाओ, जाओ। मणा मण खा जाता। हाँ। पाछा आय डूंगर भाखरां सूं लड़ता। अरे, अरे। ए छोटा मोटा डूंगरां का क्यों गट्टा खेलता। इया। उनका उन गुड़ा देता क्यों बन। वाह भाई। दो घास माता कुंता देती। इया। जरा क्यों बीं में जरूर ताकत आतो। हाँ। तीन बार धरती को इजारो कर देता। जाओ, जाओ। धोळ बैल म्हांकी काया ने ढाबता। इया। इण सत सूं ऊगा म्हारा आंबा। हाँ। उग्या वे आम, उपन्या वे आसा। आसा। जदां जिमाऊं म्हारा गुरु दरवासा। जाओ हो। तो भींवां को सत भगवान स्वीकार कर्यो। हाँ। आम पाछे आया। जाओ हो। काठ की टोकड़ी बे आई। इया। लीला को थान सफेद हो गयो। अरे, अरे। और भाटा का चावल पाछे आया। हाँ। अब भी द्रौपदी ने कहवे। हाँ, द्रौपदी। के देख द्रौपदी। हाँ। अब तो थारो थारो काम है। इया। तो तने अमरस बनाणू है। हाँ। और खीर बनाणी है। ए वाह वाह। द्रौपदी क्यों, बना देऊं। हाँ। क्यों, बना तो देई। हाँ, ये काई बना देई। हाँ। चूल्हा के ऊपर हांडी कोनी चढ़ाणी है। हाँ, इया। द्रौपदी क्यों, ठीक है। हाँ। और आंच कोनी लगाणी है, लकड़ियां नहीं बाळेली चूल्हा में। जाओ, जाओ। क्यों, कोनी बाळूं। हाँ। और क्यों, आमा ने हाथ कोनी तोड़ना है। हाँ, इया, मते टूटणी चाजे। तो काई द्रौपदी। हाँ। जाय आमा के नीचे चीर आडे। बाबा। काई भगवान ने याद करे। जाओ। है, कांई देखां भगवान री बात बणे सा। बोलो गुरु महाराज की जय हो। पाणी में ली माछली। माछली पीस। ओए तू कांई सूती गमगोर। या। थारा जीव के कारणे यो काळियो बांटे डोर। हाँ, बांटो। कालू जी कीरो मच्छा पकड़तो। ए, बोली पकड़ी वो। कोई जती सती देख कियो। हाँ। ये पाणी में ली माछली। माछली। तू कांई सूती गमगोर। हाँ, ये चेतो राख्या कर। थारा जीव के कारणे कियो कालू जी कीर बांटे डोर। हाँ, वो देवे आटा थारे। कियो जाल गूंथे है। हाँ, ये। बांटण दे, बळ देवण दे। हाँ, दे बच्चा मरोड़ी। गूंथण दीजे जाल। जाल नेट। कीर बिचारो कांई करे, हाँ। मारो यान जपे लो काल। काल। के देखो भाई। हाँ। ओ मारी जूणी है। आ जूणी। ई जूणी को तो जको होण आ रे, वो तो होणू ही है। आ मारी मौत ये है, बाकी है। कदी आवो आ तो। हाँ, ये। जाए आमा के नीचे चीर आडियो, आमा टूट रे चीर माई आया, ओ जी जियो। हरे रामा, आमा के नीचे वो चीरी मांडियो, चीर के माय, हाँ, आम तो गिरियो, ओ जी भाई जो। हो। भाई। एक टांग कोई चूल्हो रे बणायो, एक हाथ की ओ हांडी रे बणाई, ओ जी जी, ओ जी। एक ही टांग को चूल्हो बणायो, एक ही हाथ को, एक ही हाथ को, एक ही हाथ की हांडी रे बणाई, ओ जी भाई, ओ, हाँ, हाँ। एक टांग की आंच लगाई, एक हाथ से रोड़ण लागी, ओ जी जी जी, ओ जी। एक ही टांग की वो आंच लगाई, एक ही हाथ से वो रोड़ण लागी, ओ जी भाई, या घोटाला क्यों? अब आमण लगो। आर्यो रस। या। भली बात सूं अमरस बणायो, केळा का पत्ता में तो अमरस पुरस्यो। ओ जी जी, ओ जी। हाँ, भली रे बात से वो मीठो रे बणायो। केळा के आम में, आम में रस तो डाल्यो। ओ जी भाई, यो, हाँ, या। ए, बण्या रो, बण्या रो। सत का बचन मारा साईं राजा बांके, जुगो जुगे पांडवां ने सोरा घणा राखे। ओ जी जी, ओ जी। सत का बचन मारा साईं राजा बांके, ओ जुगा रे जुगी पांडवां ने निरोगा तो राखे। ओ जी भाई, जो। भगत और भगवान की जय हो। द्रौपदी जाय आमा के नीचे चीर आडियो। ए बाबा। और आमा टूट टूट चीर में ऑटोमेटिक आयगा। ए, इया, इया। एक टांग को चूल्हो बणायो। इया। एक हाथ की हांडी बणाई। जाओ, जाओ। और एक हाथ से रोड़ण लागी। हाँ, इया, चाटू फेरे लागी। और एक टांग की आंच लगाई। इया। तो सताधर्म सोमरस बणायो। ए बाबा, बाबा। गुरु महाराज। हाँ। बाने अमरस पुरस्यो केला का पत्ता में। हाँ, ल्यो गुरुजी। तो बठे अबे बर्तन कठूं आवे तो। हाँ, इया, इया। गुरु महाराज। हाँ। बीतो सत देख्यो। जाओ, जाओ। प्रसन्न हुया। हाँ, हुया हैप्पी। सोच्यो के आपां क्यूं ही नी दिखास्यां ने। हाँ, इया। जरा ए कांई जाणी। हाँ, इया। गुरु महाराज द्रौपदी ने कहे के द्रौपदी, अच्छा, अच्छा। माटी के आपणे सोना को थाळ पड़्यो है। हाँ। फेर क्यों तू केला का पत्ता में पुरस्यो? हाँ, या दुख क्यों पावे या नाली? बोले गुरु महाराज। हाँ। अठे अगर म्हां कने बर्तन होता। हाँ। जणा काम ही कांई हो। जाओ, जाओ। गुरु महाराज क्यो, पड़्यो एक पाछे न दिखे है मने। आए, देख तो सुरू पाछे नजर पसार। गुरु महाराज सोना को थाळ बणायो। ए बाबा, मिनटां में। तो पांचू पांडु, अच्छा। माता कुंता, हाँ, द्रौपदी। सबळा, हाँ। बे खीर भोजन जीम्या। हाँ, या। भली बात सूं जीम जूठ तैयार हुया। ए बाबा। वो लीला को थान सफेद होयोड़ो। हाँ। भीम मन में विचार करियो, आपणे इत्तो काज हुए। हाँ, या। अब क्यो आपां सीख कांई देवां, दोवां कने कोनी। ए बाबा, मन्नी कोनी आपणा कने। खाली चादर ही थोड़ी देवां। हाँ, बढ़िया को लागे जी। तो केरवा को कियोड़ो हो कि गुरु महाराज 108 रुपया, 108 नारियल, 108 चादर देवां। हाँ, या। भीमा के कांई 1.25 लाख रुपया को हीरो हाथ में आयगो एक। ए, आयो कोई नहीं। वाह, बाबा। या। जार क्यो माता। हाँ, या। क्यो 1.25 लाख रुपया को हीरो है। ओ दे दियो आपणे गुरु महाराज ने। और मन क्यो अभी अब ला दियो है। ओ बाहर ला दियो जी अभी। माता कियो नान्या। हाँ। ओ लाद्यो कोनी है। ए गुरु महाराज भेजियो है थार कने। ई जंगल में यार रोज कांई। हाँ, या। आपणी बात रहणी। ए बाबा। तो पांचू भाईड़ा। या। हुई भेळा। हाँ। और महाराज के बाद चादर। हाँ, वो कोई नहीं। अर वो 1.25 लाख रुपया को हीरो भेंट में कर दियो। ए, या। हे महाराज, माओ तो क्यो इयान की बंदगी हुई है। हाँ, या। तो क्यो? हाँ। ई अमारस ने पांचा जी गायो। ए बाबा, पांचा जी। हाँ। फटाका। जोधपुर का कांई, अब ज्यादा दूर का। अच्छा। बाड़मेर के आगे का है। अच्छा, अच्छा, अच्छा। बढ़िया पांचा जी, thank you थाने। सब संतां ने शीश निवायो। ए बाबा। इण सत से उग म्हारा आमा उग्या, आम उपन्या वासा। आसा, आसा। जद जिमाऊं म्हारा गुरु दरवासा। जाओ हो। बोलो गौ माता की।